शक्ति, ए समाजेरो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी महाराज, ए समाजेम हेन सलीकी सती सामका माता दानशूर बामणलालजी महाराज, ए थोर साधु संतेन नतमस्तक वेताणी मारे छोटे से भजनेर कार्यक्रमेन शुरुआत करेवाळो छूं। तळजापुर महाराज बक्षीस झाले जा। अरुण भ्या, मोठे मोठे luxury truck van चले गेच। तारो नानक्या सो ऑटो सरळ काढे। काढा देखा। हा। ऍक्सिडेंट मत करे। करते कोनी। ए छोटे से तांडेर माई भेंडी माला सालाबाद परमाणे ए बी वर्षी घडायर माई आवगो छ। वाह। ई नवीन साल सुकेर माई जायस। सेवा भाया याडी जगदंबान म विनवणी करियू। वाह। आग मारू भरोसेरी माओ वे आले। ए बोरावाडी माओ वे आले। पाणी रगाड तारे भगतेरी रे। बाया, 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 बरबच्चा रे। भवानी मूळ पायाच, देवत बायाच, बापू रामरायाच, बापू रामरायाच। भवानी मूळ पायाच, पायाच, कुलदेवाच पायाच, बापू रामरायाच, बापू रामरायाच। भवानी मूळ पायाच, कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। अरुण भ्या, खरोखर देखे तो समाजेर माई भवानी मूळ म्हणजे सेवा भाया, सेवा भायान जन्मेल लावाळू याडी छ। वा, वा, वा। रामराव महाराजेन बी जन्मेल लावाळू याडी छ। शाबास। भवानी मूळ पायाच। पायाच, कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। ए 14 पिढीरो भाया करार देगो। ओढो याऊ करताणी समाजेन केगो। गुरु बदारी छाया छ, छाया। कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। भवानी मूळ पायाच। कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। अरुण भ्या। अनिल राठोड, पंच समिती सदस्य माळशेलू, यांनू सामती 51 रुपयार बहुमान आहे, धन्यवाद। वा। अरुण भ्या, 33 कोटी, काही कच, सात समुद्र पण मलाल छेनी। हा, गोरमाटी। सेवा भाया सरीक देव छेनी। वा, वा, वा। अर्धी समुद्र नाव डगमगीती कच। वा। उन 33 कोटी देवेन हाक मारन। हा, वा। नाव लगा, तार मार नाव लगावाळो छेनी काही। लगाव, लगाव। भवानी मूळ पायाच। पायाच, कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। ए, तारा गोरमाटी तोन लगावच ध्यान। तूच हमारो खरो भगवान। उदळ तारी कायाच। कायाच, कुलदैवत भायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। बळीराम राठोड, येनू सामती 50 रुपयार बहुमान आहे, धन्यवाद। अरुण भ्या, कुणकच देव आयेनी। पवन भ्या सरीको बलायवाळो लागच। केर सरी? पवन भ्या सरीको। हा, उ बलाव जान तकळणे ती। बलावच। तू? मै बलारो छू धेर। तोन का रे दुजणी पकडारी? दुजणी पकडारी कोनी। लोकून देखत? हा। हा। पवन भ्या सरीको बलायवाळो लागच। वा। आपण के आते ती। हा। आजुनी भाया पोराती। तारकडे के बुमला माची खायेन आळोच के। वा, आयेनी। भाव ते देव। हा, संतांची वाणी। संतांची वाणी। वा, पोकळ वा। भक्तीन रुईचे फुलं जारो हेरो झामारो। वा, वा, वा। कशेन देव आळोच। आयेनी, आयेनी, आयेनी। भवानी मूळ पायाच। पायाच, कुळदैवत पायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। वा। ए, तुझ तारे वाळो न तुझ मारे वाळो। वाळो। तुझ हमारे मनेन बाय वाळो। भवानी मूळ पायाच। पायाच, कुळदैवत पायाच, गुरु रामरायाच, बापू रामरायाच। ए, दासा वीर तोन कर अरदास। वा, वा। तू तो भाया मारू पको विश्वास। उदळ तारी कायाच। कायाच, कुळदैवत पायाच, बापू रामरायाच, बापू रामरायाच। अरुण भ्या, तू अतरा मन लगान झील जर कर रोय तो सेवा भायार पगेती। वा, बरोबर। खरोखर। हा। ई बी, हा, म जर मन लगान भजन जर बोल रोय तो सेवा भायार पगेती। वा, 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 वा। मामा फुकटेची जर थाळी वजार रोय तो सेवा भायार पगेती। फुकटेची 30 रुपया देणं लागत। देणं लागत के। तमेन तो दोईन 1000 रुपया रोजेत लायचू मग। तमेन दोईन। घरती देना कुछ देर। पैदल या ते कनच नी रे गाम। हा। हा। बरोबर। नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। सेवा भायारी नगरी रा, कारभारी तारो तांडो सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा। नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। सेवा भायारी नगरी रा। खरोखर पोराने लागरोच तांडो आज। ए कुरा मारो कुणा कीदो बरागानी कुरा मारो पाणी। कुणा काढो जागा झाड ताणी रा। नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा, कारभारी तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा। ए करिया कडाई तम तांडेवाळ। आवो। सेना कराय रे बाटी दाळ। आवो। तेरे गळे माई पडिया माळ रा। नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा, कारभारी तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा। का चाली दादी उठन? अरे आचे आचे महाराज रेगे, जाव जाव मत उठन। आबज तो वजाळे मा आवाळो छ। हा? आबज वजाळे मा आवाळो छ। 12 वाजगे। ट्रक ट्रक निकळन चल गे, ऑटो मस्त चला रे छ। कोई नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा, कारभारी तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा। ए माझो माझीराव मा जगदंबा कल। बोल बाई बोल। मुंडी आंगा झेंडा ओरो पताका हाल। ओरो धुडी रो अंगारा खाल रा। नायक तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा, कारभारी तारो तांडो आज सोबरो पोवारा धाम। ए सेवा भायारी नगरी रा। गुप्तदान 51 रुपया। तार कदर आवगी करन छू। कदर आवगी के? हा। हा, हलदार हुजूर रे। एला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ, करण जागे पकाडी छ रा। एला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ, करण जागे पकाडी छ रा। एला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ, करण जागे पकाडी छ रा। गाडी छ, गाडी छ, करण जागे पकाडी छ रा। वेला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ, करण जागे पकाडी छ रा। याडीर माया न बापेर छाया। फुलात फूल जायचे। तेरा जलम दिने तोन फिटेनी उपकार। आये जिवाळेर भोडा करला उद्धार। तोन सादे राई छ, गाडी छ, गाडी छ, करण जागे पकाडी छ रा। याडी छ, याडी छ, करण जागे पकाडी छ रा। वेला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ। करण जागे पकाडी छ रा। कैलास राठोड थाळकळी, ओन 21 रुपया बहुमान आये छ, धन्यवाद। अरुण भ्या, हा। मूछ छ करण हेत दाढी छ, हा। करण तार जागेप गाडी छ। मस्त बात आवतो ना। हा। बोल रोज रे, बोले तो कशी। एला काळेवाळ बाप याडी छ, याडी छ। करण जागे पकाडी छ रा। गाडी छ, गाडी छ, करण जागे पकाडी छ रा। ए नाडी नाडी रे बोला दूध पराव। वा, वा। चला कोडी नाही तोन काळो कराव। तोन सादे राई छ, गाडी छ, गाडी छ, करण जागे पकाडी छ रा। वेला गाडी छ, करण जागे पकाडी छ रा। वेळा वेगी रा खेलाडी तोन वेळा वेगे। सेवा लाल रे बोला। राम राजी ओ रे गा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।